कालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय हिरण्यवाहनेर्जाञ्जपतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पतये नमो नमः तस्मिञ्जराय पतये नमो नमः रोहिताय पतये वृक्षाणां पतये नमो नमः वंशणे वाणिजाय गच्छाणां पतये नमो नमः भवन्ते वारिवस्त्रदाय वसुधीनां पतये नमो नमः चैर्गोधाय पतीनां पतये नमो नमः कृष्णवेदाय धापते सत्त्वः पतये नमः नमस्तः महानाय व्याधिनीनां पतये नमो नमः शुभाय तेनानां पतये नमो नमः शङ्गिने शुधिपते तस्कराणां पतये नमो नमः वञ्चते परिपुञ्चते स्कायूनां पतये नमो नमः निरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः त्रिकाभिभ्यः जिघागुभ्यो पतये नमो नमः शिवभ्यो